करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। प्रस्तुतकर्ता हैं थानेंद्र साहू। आमा, अमली अउ बर पीपर, जिहाँ लीम के सुग्घर छाँव हे। सरी दुनिया देखेंव संगी, फेर गजब सुग्घर हमर गाँव हे, गजब सुग्घर हमर गाँव हे। संगी हो, सुग्घर बिहनिया के बेरा म कार्यक्रम फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव लेके आए हंव मैं, आप मन के रेडियो संगी थानेंद्र साहू। जम्मो श्रोता संगी मन ला मया भरे जय जोहार। संगी हो, ये कार्यक्रम के रिकॉर्डिंग होय रिहिस हे 27 अप्रैल के। त आवव शुरू करे जाए श्रोता संगी मन संग फोन म होय गोठ बात अउ उंखर पसंद के गीत के कार्यक्रम फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। नमस्कार सर जी। नमस्कार, कोन बोलत हव आप मन? नारायण लाल साहू, सांकरा सोमनी, राजनांदगांव से बोलत हूँ सर। नारायण लाल साहू जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। हाँ सर। नारायण लाल जी, आप तो हमर गजब जुन्ना श्रोता आवव। हाँ, पुराना श्रोता हूँ सर, वो एकदम 83 से सुनत हूँ, सातवीं पढ़त हूँ तब से रेडियो सुनत हूँ। हाँ। 58 साल हो गए सुनते हूँ सर जी। त हमर कोन कोन कार्यक्रम आप मन ला बने लगथे? ऐसे छत्तीसगढ़ी गीत ज्यादा सुनत हूँ, पुराना फिल्मी गीत सुनत हूँ ज्यादा अक्सर सर। हाँ। और आप मन के गीत, फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो, सुर सिंगार, जतना भी छत्तीसगढ़ी पुराना कार्यक्रम आथे ना, तो सब बने लगथे सर जी। अच्छा, त काय काम बुता करथव नारायण लाल जी? ये देख, गांव से लगे हुए सनसाइन कंपनी में जाता हूँ सर, रबर कन्वेयर बेल्ट बनथे वहाँ। अच्छा, त काम बुता करत करत हमर कार्यक्रम मन ला कइसे सुनथव आप मन? ऊपर जेब में रख रही तो मोबाइल चालू करके सुनना थे, काम चालू है तो मोबाइल भी सुनाई चलत हे सर। त काम के संगे संग मनोरंजन घलो होवत रहिथे। हाँ सर। बने उसरत होही त काम बुता ह? हाँ, बढ़िया चलथे, काम भी चलत हे, सुनाई भी चलथे सर। त आपके गांव कोती मौसम कइसे हे आजकल? अब बदराहा मौसम हावे सर। हाँ। हल्का हल्का धूप, गुनगुना धूप हे, सबेरे पानी गिरत रहिस हे। हाँ सर। अच्छा, त नारायण लाल जी, आप संग गोठ बात करके गजब सुग्घर लागिस। अब बतावव, हाँ। आज के ये कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहथव? वो द्वारका यादव और एवं साथी के गीत सुना दो सर, बहुत दिन हो गए सुने नहीं हो, गाना याद नहीं आथे, फिर वही गाना ओकरे नाम, ओकरे गीत की सुना दो। आवव सुने जाए आपके पसंद म द्वारिका यादव उंखर संगवारी मन के गाए ये गीत। जाथों मैं डहर, चिरैया मार डारे राम। कोयली के बोली चिरैया, मैना के बोली चिरैया, मार डारे राम। कोयली के बोली चिरैया, मैना के बोली चिरैया, मार डारे राम। उगती के पानी अउ बुड़ती के घाम, चिरैया बुड़ती के घाम। उगती के पानी अउ बुड़ती के घाम, चिरैया बुड़ती के घाम। मर जइहौं चिरैया, अउ लेके तोरे नाम, चिरैया मार डारे राम। कोयली के बोली चिरैया, मैना के बोली चिरैया, मार डारे राम। कोयली के बोली चिरैया, मैना के बोली चिरैया, मार डारे राम। हो रे हो रे हो, हो, हाय चिरैया मार डारे राम। हो रे हो रे हो, हो, हाय चिरैया मार डारे राम। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, थानेंद्र भैया, राम राम गा। राम राम गा, कोन बोलत हव? शासकीय दिव्यांग महाविद्यालय माना कैंप रायपुर ले ऋषभ कुमार तिवारी बोलत हूँ भैया। ऋषभ कुमार तिवारी जी के ये कार्यक्रम म हिरदे ले स्वागत करत हन। आपो मन के हृदय ले धन्यवाद करत हन भैया। काय काम बुता करथव ऋषभ जी? पढ़ाई करत हूँ भैया, संगीत विषय में बीपीए चतुर्थ सेमेस्टर में स्नातक करत हूँ संगीत विषय में। त गीत घलो गुनगुनावत होहू? हाँ, गाना वाना गात हूँ अउ शास्त्रीय संगीत सीखत हूँ। अच्छा, अच्छा। त आकाशवाणी रायपुर के कोन कोन कार्यक्रम आप मन ला बने लगथे? आकाशवाणी रायपुर के सबो कार्यक्रम हमन ला बने लागथे, अउ सबले बड़े बात ये हे कि हमन दृष्टिबाधित हन, त ईमेल के सुविधा जब ले आए हे, त ये हमर बर बहुत अच्छा होगे कि काकरो सहारा नहीं लेना पड़े, अपन मोबाइल के माध्यम ले ईमेल भेज के अपन सहभागिता सुनिश्चित करत हन हमन। हाँ जी। त पढ़ाई लिखाई ले जब बेरा मिलथे, त रेडियो सुनत होहू? हाँ, रेडियो सुनत हों ना, जैसे आपके चौपाल होगे, युवावाणी होगे, फोन करो छत्तीसगढ़ी, आप मन के गीत, ये सब सुन डारत हों। कब ले सुनत हव आकाशवाणी रायपुर के प्रसारण ला? भैया, रेडियो सुनते हुए तो वैसे मोला 20-22 साल होगे, लेकिन रायपुर आकाशवाणी से जुड़े हुए मोला अभी 5-6 साल होए, काबर कि मैं मूल निवासी मध्य प्रदेश के हरों, त उहाँ ज्यादा प्रसारण नहीं मिले सुने बर। त ऐप में सुनत हों, मोबाइल ऐप के माध्यम से। अभी यहाँ पढ़ाई करत हों, त यहाँ रेडियो में सुनत हों। त छत्तीसगढ़ी बोली ला गोठिया लेथव बने आप तो। अब भैया, ये तो सब आकाशवाणी की कृपा है। हाँ। त कइसे लगथे गुरतुर छत्तीसगढ़ी बोली ह? अच्छा लगथे भैया, हमन दोनों संस्कृति ला समझे के प्रयास करथन, अपन राज्य के भी और यहाँ के भी। हाँ। हमर देश के जो विविधता भरे संस्कृति है, ओला समझे के प्रयास करथन हमन। अच्छा। हाँ। त ऋषभ जी, आप संग गोठ बात करके गजब सुग्घर लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म हम आप मन ला कोन गीत सुनवावन? भैया, बैतल राम साहू अउ आशा साहू के गीत हे, कइसे सबो मया के बखान कर दों, वो गीत सुनना रिहिसे। ये गीत ला थोकिन गुनगुना के सुनावव। के कइसे सबो मया के बखान कर दों, मैं तो जियत हवों जोड़ी मोर तोरे के खातिर, तन राखे हवों बही मोर तोरे के खातिर। कइसे सब्बो मया के बखान करथंव, मैं तो जियत हवं जोड़ी मोर तोरेच खातिर, तन राखे हवं बही मोर तोरेच खातिर। ए कइसे सब्बो मया के बखान करथंव, मैं तो जियत हवं जोड़ी मोर तोरेच खातिर, तन राखे हवं बइहा मोर तोरेच खातिर। ए कइसे सब्बो मया के बखान करथंव, मैं तो जियत हवं जोड़ी मोर तोरेच खातिर, तन राखे हवं बही मोर तोरेच खातिर। ए तोरे खातिर महादेव म चढ़ाएंव पानी हो, चढ़ाएंव पानी। ए तोरे सेती बदे रेहेंव देवता अउ धामी हो, देवता अउ धामी। ए तोरे खातिर महादेव म चढ़ाएंव पानी हो, चढ़ाएंव पानी। ए तोरे सेती बदे रेहेंव देवता अउ धामी हो, देवता अउ धामी। ए देवता अउ धामी बइहा, देवता अउ धामी। ए देवता अउ धामी बही, देवता अउ धामी। ए देवता अउ धामी बइहा, देवता अउ धामी। ए देवता अउ धामी बही, देवता अउ धामी। ए तोरे खातिर रात रात रेहेंव मैं उपास, सब्बो करम करेंव, सब्बो करम करेंव जोड़ी मोर तोरेच खातिर। तन राखे हवं बही मोर तोरेच खातिर। ए जादू टोना करे हवस तइसे मोला लागथे, तइसे मोला लागथे। ए मोहनी खवाए हवस तइसे मोला लागथे, तइसे मोला लागथे। ए जादू टोना करे हवस तइसे मोला लागथे, तइसे मोला लागथे। ए मोहनी खवाए हवस तइसे मोला लागथे, तइसे मोला लागथे। ए तइसे मोला लागे धनी, तइसे मोला लागथे। ए तइसे मोला लागे बही, तइसे मोला लागथे। ए तइसे मोला लागे बइहा, तइसे मोला लागथे। ए तइसे मोला लागे बही, तइसे मोला लागथे। ए तोरे खातिर कांटा खूंटी गड़ेंव दूनों पांव, अब्बड़ जहर पियेंव, अब्बड़ जहर पियेंव जोड़ी मोर तोरेच खातिर। तन राखे हवं बही मोर तोरेच खातिर। ए तोरे बिना जोड़ी सबो बिरथा हे जीना हो, बिरथा हे जीना। ए दिया बिना बाती कइसे पानी बिना मीना हो, पानी बिना मीना। ए तोरे बिना जोड़ी सबो बिरथा हे जीना हो, बिरथा हे जीना। ए दिया बिना बाती कइसे पानी बिना मीना हो, पानी बिना मीना। ए पानी बिना मीना बइहा, पानी बिना मीना। ए पानी बिना मीना बही, पानी बिना मीना। ए पानी बिना मीना। ये वाला हरे। ये पहला, पहला, पहला। पहला मार दी। नहीं मारे, मैं तो दूसरा ला दही ना। ये बच्ची। बिना बइहा पानी बिना मीना। ए पानी बिना मीना बही, पानी बिना मीना। ए तोरे संग संग झरे चंदा सारी रात, सारी रात झरे, सारी रात झरे जोड़ी मोर तोरेच खातिर। तन राखे हवं बइहा मोर तोरेच खातिर। फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। मालिक राम सिन्हा बोलत हूँ भैया, बोगटला मोहला मानपुर से। मालिक राम सिन्हा जी के अंतस ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया। गजब दुरिहा ले फोन लगाए हव आप मन। हाँ भैया, अब कैसे करबे, अब मया जुड़े हे आप मन से, त लगाए लागिस सर। त हमू ला गजब सुग्घर लगत हे आप संग गोठ बात करके। हाँ सर, आपो मन ला भाई। अउ आपके तो गजब चिट्ठी पाती अउ ईमेल घलो आथे। हाँ सर, भेजथन सर, अब लगे हन हमन ह। हाँ। हमेशा सुनत रथन सर, एकर वजह से भेजते रथन। सबे के नाम आथे, त हमरो काबर नाम मत आए, आए कहिके। हाँ, त घाम कतेक जनावत हे जी आपके गांव कोती? घाम तो ऐसे करथे भी सर, लेकिन बीच-बीच में बारिश भी हो जाथे सर। हाँ, मौसम म उतार चढ़ाव अभी लगे हुए हे। बिल्कुल सर। त एखर कारण का मानथव आप मन? ये हमरे मन के गलती हे सर, सब पेड़ पौधा ला काय अंधाधुंध काट देथन सर, ओकर बदला में एक ठन पेड़ नहीं लगान। तेकर वजह से सब ऐसे मौसम में परिवर्तन हो जाथे सर। कतेक जंगल झाड़ी हे आपके गांव कोती? ऐसे तो हमर तरफ बहुत हे सर जंगल झाड़ी हा, अउ खेत खार में भी हमन हा स्वयं लगाथन भी सर पेड़। अच्छा, गजब सुग्घर काम करथव जी। हाँ सर, अउ मोर पिताजी भी लगाए सर। हाँ। अउ अभी भी हमर खेत खार में ना बहुत सारे पेड़ पौधा हे सर। त आपके गांव म पिए के पानी के का व्यवस्था हे? ऐसे तो नल जल है सर, बोरिंग भी है। हाँ। और ओकर माध्यम से आथे सर बोरिंग वोरिंग के। अच्छा, अउ चिरई चुरगुन अउ मवेशी मन बर पानी के का व्यवस्था करथव आप मन? अब ऐसे सर, हमारे गांव में तो मवेशी मन बर जगह जगह तालाब खुदे हे सर, खुदाए हे। अब और कम से कम 40-50 ठन तरिया होही, डबरी अबरी करा ले, तो उसमें पानी रथे सर, तो मवेशी मन बर बन जाथे, चिरई चुरगुन भी पी लेथे सर। अच्छा, गजब सुग्घर काम करत हव। में, हाँ सर, और घर में ऐसे गंजी वंजी में फिर रख देथन सर, हमर चिरई चुरगुन बर। त मालिक राम सिन्हा जी, आप संग गोठ बात करके बने लगिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म आप मन कोन गीत सुनना चाहत हव? अब ऐसे सर, बिहाव गीत सुना देते ममता चंद्राकर की कोई भी। त आवव सुने जाए विदुषी ममता चंद्राकर अउ उंखर संगवारी मन के गाए ये गीत। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, राम राम थानेंद्र भैया। राम राम गा, कोन बोलत हव? मैं मुकेश कुमार स्वर्णकार बोलत हव, रायपुर, छत्तीसगढ़ ले। मुकेश कुमार जी, का काम बुता करथव आप मन? मैं ह गुरुजी हंव, पहली से पांचवीं तक के लइका मन ला पढ़ात हंव। तब तो गर्मी के छुट्टी शुरू होवइया हे। हाँ, गर्मी के छुट्टी तो शुरू हो चुके हे। अब मोर तो एक महीना पहली छुट्टी हो गे, काकि मोर सर्वे ड्यूटी लग गे रहिस हे। हाँ, त गर्मी के छुट्टी म लइका मन ला कुछु काम बुता दे हव पढ़े लिखे के? हाँ, अब का हे कि, का कहिथे, पिछले बार हमन जो गिनती हो गया, पहाड़ा हो गया, सिखाए नहीं हन। ओला याद करत रहिहू कहिके बोले हन, गर्मी भर से। लइका मन दुरिहावय झन पढ़ाई लिखाई ले। हाँ। अउ गर्मी के छुट्टी म घलो पढ़ाई लिखाई करत रहय। हाँ। कोन कोन कार्यक्रम सुनथव आप हमर? मैं ह आप मन के युवाणी कार्यक्रम सुनथव, फोन करें छत्तीसगढ़ी गीत सुने कार्यक्रम सुनथव, अउ का कहिथे, सवेरे भक्ति संगीत के कार्यक्रम आथे वंदना, ओहो ला सुनथव। अउ लगभग मैं सबो कार्यक्रम सुन लेथव आप मन के। त हमर कार्यक्रम मन ला सुन के अपन जिनगी म का बदलाव महसूस करथव? मैं तो का हे कि जो कार्यक्रम भी मैं सुनथव, कार्यक्रम से मैं प्रेरणा लेथव, अउ वो कार्यक्रम के बारे में अपन विद्यार्थी मन ला भी बताथव, तुहू मन भी ये कार्यक्रम ला सुने करो, प्रेरणा लिए करो। जैसे एक ठो कार्यक्रम आइस हे, स्मरण शक्ति कैसे बढ़ाएं कहिके आए रहिस हे, त ओला मैं खुद पालन करेंव, तेकर मैं अपन स्कूल के विद्यार्थी ला बताएंव, वो ह कोशिश करिस त आके एक दिन मोला कहत हे कि सर, मोला 10 तक गिनती लिखे बर आ गे, अइसे के कहत हे। वही तो। बहुत अच्छा बात हे। तब बतावा मुकेश जी, आज के ये कार्यक्रम म आप मन कोन गीत सुनना चाहत हव? त एक ठो बिहाव गीत करो, माने मिथलेश साहू अउ साथी मन के, हमका जानी, हमका जानी दुरुग भिलाई के पानी रे, ए वाला गीत ला सुनवा दो भैया। त ये गीत ला थोकिन गुनगुना के सुनावव। हमका जानी, हमका जानी दुरुग भिलाई के पानी रे, हमका जानी, हमका जानी दुरुग भिलाई के पानी रे, ऐसे। हमका जानी, हमका जानी दुरुग भिलाई के पानी रे, हमका जानी, हमका जानी दुरुग भिलाई के पानी रे, ये दुरुग के टूरा मन हा परे हे उतानी रे, ये दुरुग के टूरा मन हा परे हे उतानी रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे, नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे, ये दुरुग के टूरा मन हा मट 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 करथे रे, ये दुरुग के टूरा मन हा मट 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 करथे रे। नदिया तीर के खोटनी भाजी उलवा उलवा दिखथे रे, नदिया तीर के खोटनी भाजी उलवा उलवा दिखथे रे, ये दुरुग के टूरा मन हा मुड़वा मुड़वा दिखथे रे, ये दुरुग के टूरा मन हा मुड़वा मुड़वा दिखथे रे। ये दे साइकिल म चढ़ी चढ़ी देखेंव अमरबीर, समधिन सरिका मोला लागथे रे। संगी जहुरिया के रेंगना दुरुग म, पलंग बिछौना नींद आवथे रे। अरे नावा हे समधिन बतावंव रे काला, नावा हे समधिन बतावंव रे काला, मुँह हर दिखे जइसे मेकरा के जाला, मुँह हर दिखे जइसे मेकरा के जाला। मल्लाही गवा तो आवथे रे, ये दे साइकिल म चढ़ी चढ़ी देखेंव अमरबीर, समधिन सरिका मोला लागथे रे। संगी जहुरिया के रेंगना दुरुग म, पलंग बिछौना नींद आवथे रे। अरे जरे तोर नाक समधिन जरे तोर कान वो, जरे तोर नाक समधिन जरे तोर कान वो, तभो ले समधिन छूटत हे परान वो, तभो ले समधिन छूटत हे परान। ठेंगवा वो मोर मोला देखावत हे रे। ये दे साइकिल म चढ़ी चढ़ी देखेंव अमर बिल, समधिन सरिक मोला लागत हे रे। संगी जहुरिया के रेंगना दुरुगमी, पलंग बिछौना नींद आवत हे रे। अरे पहिरे हे लुगरा अउ पहिरे हे साया, पहिरे हे लुगरा अउ पहिरे हे साया। कोलखरहा टूरी के सुघर हे काया, कोलखरहा टूरी के सुघर हे काया। अरे घेरी बेरी मोला बिजरावत हे रे, ये दे साइकिल म चढ़ी चढ़ी देखेंव अमर बिल, समधिन सरिक मोला लागत हे रे। संगी जहुरिया के रेंगना दुरुग में, पलंग बिछौना नींद आवत हे रे। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो। आप मन ला नमस्कार, जय राम, जय जोहार भैया। जय जोहार। कोन बोलत हव आप मन? मैं गज्जू यादव बोलत हूँ भैया, ग्राम खैरताल, बलौदा बाजार से। गज्जू यादव जी के ये कार्यक्रम म अंतस ले स्वागत करत हन। हाँ भैया, धन्यवाद भैया। काय काम बुता करथव गज्जू यादव जी? मैं भैया बेंगलोर गे रहेंव। तो वहाँ वही ईंट वीट वाला काम चलथे, हमार साइड के बहुत आदमी गे हे। और ये अभी जनगणना वाला ये चलत हमर छत्तीसगढ़ में, तो ये करवाए बर आए हंव भैया गाँव। त वो सर्वे कराए बर आए हव आप मन? हाँ भैया, गाँव आए हंव। हाँ। त आपके गांव कोती मौसम कइसे हे आजकल? मौसम भैया अभी ये बदली बदली हवय। हाँ। ओती तो मौसम ठीक रहिस हवय बेंगलोर साइड। हाँ। ए साइड अभी अब संडे का हे तो बदली बदली हे, पानी वानी गिरत हे। अच्छा, त कइसे लगथे बेंगलोर कोती आप मन ला? अब बढ़िया लगथे भैया, सब भाई वाई मन हे उही डहर, संगी साथी गांव तीर के मन। हाँ। त उहाँ कइसे सुनथव हमर कार्यक्रम मन ला? रेडियो सुनथन भैया, मोबाइल अउ बॉक्स वॉक्स रखे रखे भाई मन। अच्छा। हाँ, तो वही म सुनत रहिथन। काम बुता करत करत हमर कार्यक्रम मन ला घलो सुनत रहिथव? हाँ भैया। त हमर कोन कोन कार्यक्रम आप मन ला बने लगथे? अब वैसे तो भैया वो अपन फोनिंग वाला हे, वो आकाशवाणी रायपुर, ये सब सुनत रहिथन सब ओला। त गज्जू भाई, आप संग गोठ बात करके गजब सुग्घर लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म हम आप मन ला कोन गीत सुनवावन? ओ लक्ष्मण मस्तुरिया के भैया, मोर संग चलो। आवव सुने जाए आपके पसंद म लक्ष्मण मस्तुरिया अउ ओखर संगवारी मन के गाए ये गीत। मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। अमरैया कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। पानी पी लो मैं सागर अँव दुख पीरा बिसरा लो। पानी पी लो मैं सागर अँव दुख पीरा बिसरा लो। नवा जोत लो नवा गाँव बर, नवा जोत लो नवा गाँव बर, रस्ता नवा गढ़ो रे, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो जी। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, नमस्कार साहू जी। नमस्कार, कोन बोलत हव आप मन? मैं करहीबदर से पुरुषोत्तम निर्मलकर बोलत हूँ जी। पुरुषोत्तम निर्मलकर जी के ये कार्यक्रम म हिरदय ले स्वागत करत हन। धन्यवाद, धन्यवाद साहू जी, धन्यवाद। काय काम बुता करथव पुरुषोत्तम जी? मैं खेती बाड़ी करथव महोदय जी। त का लगाए हो अपन खेत म आजकल? रबी फसल लगे हे कुछ क्षेत्रफल में। अच्छा, अच्छा, का का बोए हव? रबी धान के फसल लगे हे सर। त धान के फसल म तो गजब पानी लगथे जी। पानी बड़ लगथे, लेकिन इसो प्रकृति ह उलटफेर कर दिस महोदय जी, दिमाग ठंडा कर दिस। त एकर कारण का मानथव आप मन? यही है कि पर्यावरण ह, हमी मन ह क्षति पहुंचात हन, पेड़ पौधा ल काटत हन। ओकर सब दुष्परिणाम देखे बर मिलत हे। सिरतोन गोठियाएव। हाँ। त पेड़ पौधा ला हमला काटना नइ हे, जंगल ला बचाना हे। हाँ। अउ अवइया बरसात के मौसम म हर झन ला एक ठन पेड़ लगाना हे। हाँ, हाँ। त बतावव पुरुषोत्तम जी, आज के ये कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? ये रजनी रजक के कोई भी गीत सुना दो महोदय जी। आवव सुने जाए आपके फरमाइश म रजनी रजक के गाए ये गीत। ईसा गोली रे, हाय दीवाना, ईसा गोली ना। कभू नहीं तो सुने रे भाई मीठा बोली ना, कभू नहीं तो सुने दीवाना मीठा बोली ना। ईसा गोली रे, हाय दीवाना, ईसा गोली ना। कभू नहीं तो सुने रे भाई मीठा बोली ना, कभू नहीं तो सुने दीवाना मीठा बोली ना। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। मैं रुपेश कुमार चंद्रवंशी बोलत हूँ भैया। कहाँ ले बोलत हव रुपेश जी? उमही ले। कोन तीर परथे आपके गांव ह? कबीरधाम जिला में हे। कंदरिया ब्लॉक में। का काम बूता करथव आप मन? कपड़ा सिलाई काम करथव सर। कपड़ा सिलत सिलत हमर कार्यक्रम मन ला घलो सुनत रहिथव? हव, दिन भर चलत रहिथे भैया रेडियो। त का का सिलथव जी? सबो काम करथन भैया। हाँ। छोटे से बड़े काम तक सबो प्रकार के। अच्छा, अच्छा। त रेडियो सुनत सुनत जब अपन काम ला करथव त बने ओसरथे नहीं काम बूता ह? हाँ भैया, बने ओसरथे, ओकर से कोई डिस्टर्ब हो नहीं। अच्छा, अच्छा। त बतावव रुपेश भाई, आज के ये कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? कमल दास मानिकपुरी के हे भैया, बिहाव गीत। आवव सुने जाए आप मन के पसंद म नवल दास मानिकपुरी अउ उंखर संगवारी मन के गाए ये गीत। चंदन काठ कर पिढ़ू लिए, आहो जामे हे गुना गुथाए। अउ जेही ऊपर बइठे दुलहिन नोनी, मने मन पछताए। पैदल आवत हे मोर हथिया ने घोड़वा, पैदल आवत हे बराती। कि अब देखो, अब देखो हो लालना। दसदल आवत हे मोर हथिया न घोड़वा, बीस दल आवत हे बराती। कि अब देखो, अब देखो लालना। कामा समुखी हूँ मैं हथिया ने घोड़वा, कामा समुखी हूँ बराती। कि अब देखो, अब देखो हो लालना। ओकरे समुखी हूँ मैं हथिया न घोड़वा, बगरी समुखी हूँ बराती। कि अब देखो, अब देखो लालना। दरबर दरबर आइन बरतिया कोठा मा ओइलाइन रे। दरबर दरबर आइन बरतिया कोठा मा ओइलाइन रे। कब के भूखन प्यासे रहिन पैरा भूसा खाइन रे। कब के भूखन प्यासे रहिन पैरा भूसा खाइन रे। बड़े बिहनिया बैगा पारा करिया कुकरा बासे वो। बड़े बिहनिया बैगा पारा करिया कुकरा बासे वो। मट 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 करथव समधिन लाज सरम नहीं लागे वो। मट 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 करथव समधिन लाज सरम नहीं लागे वो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे गा। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया सगा मट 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 करथे रे। आए हे बरतिया सगा मट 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 करथे रे। आटी पारे पाटी पारे समधिनिया कुलनार रे। आटी पारे पाटी पारे समधिनिया कुलनार रे। का बतावों एला एकर नखरा हजार रे। का बतावों एला एकर नखरा हजार रे। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। कतिया पारा जूना बिलासपुर ले सुशील देवांगन बिलासपुरिया बोलत हँव भैया, राम राम गा। राम राम, गजब दिन बाद फोन आए हे आपके। हाँ। साहू जी बोलत हव का? हव, थानेंद्र साहू बोलत हँव। हाँ, हाँ। गजब सुग्घर लगत हे आप संग गोठ बात करके। हाँ, पूरा आकाशवाणी परिवार के मोर तरफ ले जय जोहार, राम राम जी। त कइसे हे बिलासपुर के मौसम ह आजकल? ये दे बादर आवत हे, घाम उवत हे, बादर आवत हे, घाम उवत हे, रोज पानी गिरत हे। वही तो होवत हे, आज 10 दिन हो गए साहू जी। त एखर कारण का मानथव आप मन, गर्मी दिन म बरसात होना? एकर का कारण, वो सब हमी मन तो हन जी। हाँ, सिरतोन गोठिया। रुख राई हे, तेला हमन काट डारेन। हाँ। हाँ, गली का पूरा कंक्रीट कर डारेन। तो ओमा जमीन में तो पानी जावय नहीं, तो पानी बर तरसत हन। हाँ। हैं? अउ पेड़ रहतिस तब सुंदर हवा आतिस, अउ वातावरण स्वच्छ रहतिस। तो पेड़ घला के काट डारे हन जे, अउ खेत म धान बोतिन तो खेत म सब घर बनावत हे साहू जी। सिरतोन गोठियाएव जी, त गर्मी के दिन म पानी के किल्लत हो जाथे। गर्मी के दिन म तो होबे करही साहू जी, काबर हमर पूरा जतका सड़क हे, गली कूचा हे, तेन सब्बो हर तो कंक्रीटी हो गए, तो जमीन के भीतरी म तो बरसात के पानी जाबे नहीं, तो सीधा नदिया नरवा म बोहा जाथे। तब पानी ला बचाए बर आप मन का का उदिम करथव? पानी बर बचाए ला का हे साहू जी, एक चीज बतात हंव मैं हर, जतका हमका जरूरत हे ना, ओतके का उपयोग करा। हमका पानी पीना आधा गिलास, तो आधे के गिलास पानी के लेवा, एक गिलास लेके आधा के पिया, आधा के फेंक दे, वइसना झन करा। अउ दूसर चीज, नहाए के बेरा, ब्रश करे के बेरा नल का खोल के ब्रश झन करे। मैं तो कहिथंव, एक बाल्टी भर लेवा अपन पुरती, नहाए के पुरती। हाँ। अउ नल का बंद कर देवा, अपन नहा लेवा। गजब सुग्घर लगिस आप संग गोठ बात करके। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म आप मन कोन गीत सुनना चाहत हव? आज साहू जी मोला सुना देवा, संतोष शुक्ला जी के गाए गीत हे, सुख बर मैं बिहाव करेंव जी, अपन हाथ म घाव करेंव जी। अब्बड़ नीक गीत हे जी ये। आवव सुने जाए आपके पसंद म संतोष शुक्ला के गाए ये गीत। सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अपन हाथ म घाव करेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अपन हाथ म घाव करेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। सुने रहेंव अनुसुईया सती सीता के मैं ह कहानी। सुने रहेंव अनुसुईया सती सीता के मैं ह कहानी। पति सेवा म मगन होके बिताइन हे जिनगानी। ओही आस म बिहाव करेंव गा, ये जिनगी ल खुवार करेंव गा। दही के भोरहा म कपसा ल खावा, दही के भोरहा म कपसा ल खावत, मेड़वा ये तन ल बना देंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। जांगर टूटत ले कमा कमा के करथों ओखर सवांग। जांगर टूटत ले कमा कमा के करथों ओखर सवांग। संझा बिहनिया रोज मनावत होगे मारे बिहान। भरे जवानी म तुतवा हो गेंव, तन ला रेढ़त बुढ़वा हो गेंव। कांदा कोचे कस फोरत पोथी, कांदा कोचे कस फोरत पोथी, मया म मेंह छंदा गेंव बिधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। घानी कस बइला फंदा गेंव बिधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। घानी कस बइला फंदा गेंव बिधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ भैया, मैं मनोज कुमार साहू बोलत हंव गा, मेघापारा लोरमी ले। मनोज कुमार साहू जी के ये कार्यक्रम म हिरदे ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया। काय काम बुता करथव मनोज भाई? मैं किराना के दुकान हे मोर, वही में रहिथंव। खेती बाड़ी तक करथन, अभी तो खेती बाड़ी ह नइ हे, अभी गर्मी के दिन आ गे हे त। दुकाने में रहिथन गा, आप मन के प्रोग्राम सुनत रहिथन। अच्छा, त आपके परिवार म कोन कोन हे? पूरा सब परिवार हे, माँ, बाप, भाई, बहन, मियाँ, बीबी, बच्चा समेत हन। त माई पिल्ला जुर मिल के सुनथव हमर कार्यक्रम मन ला? हाँ, प्रायः सबके मोबाइल में चलत रहिथे हमर यहाँ प्रोग्राम। त कोन कोन कार्यक्रम हमर बने लगथे आप ला? नमस्कार रायपुर हे, यहाँ से शुरू कर देथन हमन, प्रायः सभी कार्यक्रम सुनथन। डॉक्टर के सलाह हे, आप मन के गीत हे, फोन करव, ईमेल करव, सब कार्यक्रम अच्छा हे। छत्तीसगढ़िया तो अउ परान निकालथे, मतलब अतका लगथे, मया लगथे ओमा। सुनते रही तइसे रहिथे। अउ आप मन में जो अनमोल मोती हे ना छत्तीसगढ़ी फोक म्यूजिक के, क्या बेहतरीन, कहीं स्टेशन में नहीं मिले अइसन। अच्छा। नहीं, एक सागर आप मन में, वो सागर में अइसन अइसन मोती हे, कहीं दुनिया में नहीं मिला भाई। इतना बेहतरीन गाना आप मन चलाथा, मजा आ जाथे, दिल खुश हो जाथे, बाग बाग हो जाथे, कहा जाए। जी, आकाशवाणी रायपुर के प्रति अपन मया ला इसने बनाए रखो। हाँ भैया, हम तो बचपन से सुनत आवत हन गा। त मनोज भाई, आप संग गोठ बात करके हमला बने लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म आप कोन गीत सुनना चाहत हव? अभी सीजन चलत हे बिहाव बर के। अब ऐसे भी तो छत्तीसगढ़ म यही सीजन हे बिहाव के, त पंचराम मिर्झा के अच्छा सन बिहाव गीत सुना देता भैया। आवव सुने जाए पंचराम मिर्झा अउ ओखर संगवारी मन के गाए ये बिहाव गीत। तोला पर्रा धरे ल, तोला पर्रा धरे ल नइ आवय मीर धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ल तीर धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ल तीर धीरे धीरे। तोला माटी कोड़े ल, तोला माटी कोड़े ल नइ आवय मीर धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ल तीर धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ल तीर धीरे धीरे। तोला पर्रा बोहे ल, तोला पर्रा बोहे ल नइ आवय मीर धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे तैं कछोरा ल भीर धीरे धीरे, धीरे धीरे तैं कछोरा ल भीर धीरे धीरे। घर लव निकले, घर लव निकले, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा में बाबू तोरे बादन कुम्हला, मड़वा में बाबू तोरे बादन कुम्हला। कहवन हरदी, कहवन हरदी, जावत जानी सुनी पाइतेंव नंदी के रहितेंव पहिले पार। खंदिया चघा के समधी ल नंदिया नहकातेंव नइते नइ लागय बाकी अउ भार। खंदिया चघा के समधी ल नंदिया नहकातेंव नइते नइ लागय बाकी अउ भार। गाँवे के समधी कउन रंग समधी नित दिन झगरा हो। समधी बना ले तैं तो देस परदेस में गा बइठे ला जंघिया जोर। समधी बना ले तैं तो देस परदेस में गा बइठे ला जंघिया जोर। नदिया तीर के पटुआ भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटुआ भाजी पट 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 करथे रे। भिलाई के टूरा मन हा मट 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 करथे रे। भिलाई के टूरा मन हा मट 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 करथे रे। कोसटा घर के टुटहा मंगठा खट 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 करथे रे। कोसटा घर के टुटहा मंगठा खट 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 करथे रे। सुपेला के टूरी मन हा मट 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 करथे रे। हाँ, सुपेला के टूरी मन हा मट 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 करथे रे। नाने बरतिया बइला के सींग हा जुड़वा जुड़वा दिखथे रे। नाने बरतिया बइला के सींग हा जुड़वा जुड़वा दिखथे रे। दुल्हा बाबू के दादा काका बुढ़वा बुढ़वा दिखथे रे। दुल्हा बाबू के दादा काका बुढ़वा बुढ़वा दिखथे रे। बहुते सुंदर नाव सुनेन फेर कुरियाच कुरिया दिखथे रे। बहुते सुंदर नाव सुनेन फेर कुरियाच कुरिया दिखथे रे। दुल्हिन के वो दाई काकी बुढ़िया बुढ़िया दिखथे रे। हाँ, दुल्हिन के वो दाई काकी बुढ़िया बुढ़िया दिखथे रे। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। जय राम गा थानेंद्र भैया। जय राम, कोन बोलत हव? बलराम सेन बोलत हव, ग्राम भलेसर नयापारा, जिला महासमुंद से। आप तो हमर गजब जुन्ना श्रोता आवव। हाँ भैया। कतेक बछर होगे आकाशवाणी रायपुर के कार्यक्रम मन ल सुनत? 20 साल से सुनत हव मैं लगातार। आहा, गजब दिन होगे जी आप मन ला रेडियो सुनत। हाँ। त का काम बुता करथव आप मन? मोर सैलून दुकान हे। हाँ। हाँ, मतलब मोर दुकान खोले हूँ बचेली दंतेवाड़ा में। अच्छा। और मोर गाँव हरे खास भलेसर नयापारा महासमुंद। महीना महीना म आथों सर मैं गाँव अपन। हाँ। तब बतावव, का चलत हे आपके जिंदगी म? सब बढ़िया हे सर, वही तो हावे, अब सब चलत हे, वही हावे, अब कुछ परिवर्तन भी नहीं हुआ है। त आज आपके फोन लगे हे ये कार्यक्रम म। हाँ। त कइसे लगथे रेडियो म अपन आवाज ला सुन के? बहुत बढ़िया लगथे सर। अच्छा, कोन गीत सुनना चाहत हव ये कार्यक्रम म? वो गाना के बोल हे सर, सिया राम ले ले संगी, जाए के बेरा सिया राम ले ले। आवव सुने जाए आपके पसंद म ये गीत। सीताराम ले लो मोर दाई, जात बिराती सीताराम ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जात बिराती सीताराम ले लो। जय जोहार ले लो मोर भाई, भाई बहिनी के जय जोहार ले लो। जय जोहार ले लो मोर भाई, भाई बहिनी के जय जोहार ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जात बिराती सीताराम ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जात बिराती सीताराम ले लो। अन्न धन भंडार भरे अउ बाढ़े कुटुम कबीला दाई हो। बाढ़े कुटुम कबीला। अन्न धन भंडार भरे अउ बाढ़े कुटुम कबीला दाई हो। बाढ़े कुटुम कबीला। हाँसत गावत दिन बितावो सुखमय जिनगी ला भाई मोर। सुखमय जिनगी ला। हाँसत गावत दिन बितावो सुखमय जिनगी ला भाई मोर। सुखमय जिनगी ला। बग जावत चारों मुड़ा, बग जावत चारों मुड़ा, माया के सुघर धाम। सीताराम, सीताराम, सीताराम। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। चार दिन के चटक चनैनी अउ अंधियारी रात दाई हो। अउ अंधियारी रात। चार दिन के चटक चनैनी अउ अंधियारी रात दाई हो। अउ अंधियारी रात। का भरोसा उसल जाही कब ये तन के गा हाट भाई मोर। ये तन के गा हाट। का भरोसा उसल जाही कब ये तन के गा हाट भाई मोर। ये तन के गा हाट। ये जनम के चिन्हा बना लो, ये जनम के चिन्हा बना लो, अमर रही तुहर नाम। सीताराम, सीताराम, सीताराम। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। इही गीत संग आज के ये कार्यक्रम इही मेर सिरावत हे। कार्यक्रम म गीत ला जोरे रिहिन बीरभान साहू। संगी हो, आपो मन ये